राम राम बेबे। सब नै, छोटे बड्डा नै, काकी ताइयां नै, भाण भाइयां नै, बेटा बेटियां नै, सब नै राम राम भाई। भाई, एक बणी हुई बात सै, बताऊँ आपनै। एक लुगाई कै भाई घणा ए दिन में बाळक होया, तो भाई उसकै एक छोरा होया, फिर और बाळक कोनी होया, बस एक छोरा होया उसकै। तो भाई खूब खुशी मनाई, खूब भाई धर्म पून करया, दिसोटण करया भाई, सबनै कदे कित्ते धोक मरवाई, कदे कित्ते मरवाई, बहुत खुशी मनाई भाई बेटा होण की। तो भाई थोड़ा ए दिन पाछै करणा भगवान का, उस छोरा का बाबू खत्म हो गया। तो बाबू खत्म हो गया तो भाई रह गया दो माँ बेटा। भाई एक का संतान हुई थी, दो माँ बेटा रहणा था। छोरा भाई ठीक ठीक हो रहा था, घणा छोटा भी नहीं था तो घणा बड्डा भी नहीं था, वैसे हो रहा था भाई, गाभरू हो रहा था। तो भाई बाबू की छमाही करी, दिन बाड़ी हो लिया, फिर छमाही करी, छमाही करी तो भाई थोड़ी थोड़ी भूल पड़ी भाई, उस सदमे तै लिकड़या। तो भाई रिश्तेदार रिश्तेदार आऊ की चल्या गया, उस छोरे का रिश्ता आला आ गया। अर दो ही रह गया माँ बेटो, तो बोले, भाई छोरे का रिश्ता ले ले। न्यू बोली, ठीक सै भाई, ले ल्यांगा। तो भाई छोरे का रिश्ता हो गया, रिश्ता हो गया अर ब्याह हो गया। ब्याह हो गया तो भाई तीन सदस्य हो गया घर में। तो भाई वा बहू आ गई सी बहुत खोटी उनकै, बहुत निकर्मी बहू आई। तो भाई रोज उनकी धणी बीरां की आपस में न्यू लड़ाई रहवै। उस छोरे नै वा देखी राजी कोनी, तो आपका घर आला। तो वा सासू न्यू कहंदी कि भाई बेटी न्यू क्यूकर पार पड़ेगी, थारी एक बर कोनी है, कोनी बणै, एक मिनट है कोनी बणै नै, तामी 24 घंटा लड़ी जाओ सो। न्यू बेटी गृहस्थी नहीं चाल्या करै। तो वा क्या न मानै, सासू सेती भी न्यू ही राखै। तो भाई वा छोरा तंग आके न्यू बोल्या, माँ मैं तो यो घर छोड़ूंगा, माँ मैं तो तंग आ लिया। न्यू बोली, ना बेटा, छोड़िए ना नै, मैं तो बहुत भाई हिंज रही सूं तेरे खातर। बहुत घणा दिन भाई, बहुत दिन में बेटा दिख्या था तू मन्नै। अर बेटा तू घर ना छोड़ दे। न्यू बोली, ना माँ, मैं तंग आ लिया इसतै, या 24 घंटा लड़ाई राखै मेरे सेती, मैं तो घर छोड़ूंगा। तो भाई वो छोरा घर छोड़ के चल्या गया, कोई परवाह नहीं उसकै। भाई तेरा आदमी घर छोड़ के चल्या गया, एक बेटा हो गया था भाई, उनकै न्यू कर दी, कर दी। तो भाई चल्या गया घर छोड़ के, तो वा सासू सेती राखण लागी। वा सासू के करै भाई, बेचारी वा रोया करदी। पहले तो धणी मर गया था, अर फिर भाई एक बेटा था, मुश्किल तै संतान होई थी, वो एक संतान होई थी भाई, वा रोई जांदी रात अर दिन। तो भाई सासू सेती राखण लागी रोज। तो वा सासू नै सोची, बेटा भी घर छोड़ के चल्या गया, अर इब या तेरे सेती भी न्यू राखण लागी। तू भारी सुथरी कोनी काढै, तू न्यू कोनी करै, तू न्यू कोनी करै, तू भूंडा काम करै सै, मन्नै तेरा काम पसंद कोनी। एक पड़ोसण सेती उठा बैठी हूँ बहू की। वो पड़ोसण नै जाके न्यू बतावै, बोली, बेबे, मेरी तो सासू बोली इसी सै, भारी सुथरी कोनी काढै, पोचा सुथरा कोनी मारै, न्यू कोनी करै, न्यू कोनी करै। तो वा पड़ोसण न्यू बोली कि तू न्यू करै ना, तेरी सासू की रांद काट दे। न्यू बोली, न्यू क्यूकर काटूं, बेटा भी घर तै चल्या गया अर मैं न्यू काट दूंगी तो बोली, या दुनिया मन्नै जीवण कोनी देगी। न्यू बोली, तू न्यू कर, बोली, दो चार महीना इसकै सेती मीठी मीठी बोल। बोली, हाँ, या बात तो ठीक सै, बोली। अर मीठी मीठी बोली किन्नर कोई बयान ना, तो बोली, तू इसनै न्यू कह दे, चाल, मैं तन्नै नुहा के ल्याऊंगी, नहाण करवा के ल्याऊंगी तेरा। तो बोली, हाँ, ठीक सै, बोली, या बात तेरी प्लान बढ़िया बताई। तो बोली, ठीक सै। तो भाई, सासू सेती मीठी मीठी बोला दाऊं, ले माँ जी रोटी खा ले, ले माँ जी पाणी घाल दियो, नहा ले, ले माँ जी उरै बैठ जा, उरै बैठ जा। तो सासू नै सोचा, इब तो तेरी बहू सुधर गई भाई, इब तो भाई तेरी बहू तन्नै किम्मे कोनी कहै। इब तो बोली, पहली बाळक थी भाई, बाळक बुद्धि में करया करदी या, इब तो या सुधर गई। उनको के सुधरा था भाई, उनकी तो पलान सी क तो पत्थर नै भी पाड़ दे, और पड़ोसण का बहकाए मारी, अर किम थी ए भाई वा। तो भाई सब लुगाइयां का आगे न्यू कहे, बोली, मैं तो मेरी सासू नै किम कह दी, वा कह दी, अर बोली, मेरी सासू नै मैं तो नुहा के ल्याऊंगी। न्यू बोली, कहे, अच्छा, नुहा के ल्याओगी? बोली, हाँ, मैं तो नुहा के ल्याऊंगी। बोली, मेरी सासू नै। न्यू बोली, हम भी चालांगे। ना, बोली, मैं किसे नै सेती लेके कोन जाऊँ ना, मैं तो एकली शांति तै मेरी सासू नुहा के ल्याऊंगी, सुथरी ढाल दाऊं हांडांगा फिरांगा, सब किम दिखा के ल्याऊंगी। बोली, ठीक सै भाई, पड़ोसणां नै भी धक्का कोन करया ना भाई, ना ले जा तो किसे नै सेती कोन ले जाना। तो भाई चली गई, लेगी। न्यू बोली, चलो, चल, बोली, माँ जी तन्नै नुहा के ल्याऊंगी। तो सासू भी न्यू राजी हो रही, बहू तो सुधर गई भाई, तन्नै नुहा के ल्याओगी, बेटा तो तेरा घर छोड़ गया, पर तन्नै नुहा के ल्याओगी, बहू तो सुधर गई भाई। दोनों सासू बहू चली गई भाई। दाऊं बढ़िया नहाण करवाया, कड़े मसल मसल नुहाई, दाऊं सुथरी ढाल उड़े प्यार तै रही। दाऊं भाई सारे भाई उसनै घुमा फिरा के न सब दिखा के ल्याई, दिखा के ल्या के आके न अर भाई ट्रेन में तो गई थी, ट्रेन में उनका उल्टा होना था। तो भाई ट्रेन तो आवाजाही रहे सै, कोई कित्ता जा सै, कोई कित्ता जा, टेशन पर न्यू रहे सै। तो टेशन पर ट्रेन खड़ी अर उस ट्रेन का भाई वा किते दूर ए जाण आली ट्रेन, अर उसमें न्यू बोली, ले भाई, ले बोली माँ, इसमें बैठ जा, इस ट्रेन में। अर बोली, माँ, ट्रेन चाल पड़े तो तू उतर ना जाइए ना, मैं भाज के यो सामान ले आऊँ सूं। न्यू बोली, ठीक सै। तो बोली, माँ, मैं कोई और कौन सा डिब्बा था जाऊँ, मैं चढ़ जाऊँगी, तू ना उतर जाइए इस ट्रेन में तै। उसनै तो रांद काटणी थी। माँ नै न्यू कह के नै बोली, ठीक सै, तू लिया जा। अर बोली, मैं कौन सा डिब्बा तू पावेगी, मैं तन्नै टोह ल्यूँगी, जै ना भी पाई नै, तो बोली, माँ, या एक दिन एक रात में ट्रेन पहुँचेगी, अर उड़ै तन्नै आगे मैं दूसरा जड़ै या पहुँचेगी नै, उड़ै टेशन पर है, तू बोली उतर के ट्रेन में तै, अर बोली सीटां पर बैठ जाइए भाई, टेशन में सीट हों सै, कुर्सी सी घली रहूं, उनके ऊपर बैठ जाइए, मैं तन्नै आप्पे टोह ल्यूँगी। न्यू बोली, ठीक सै भाई। भाई ट्रेन चाल पड़ी, चाल पड़ी तो भाई एक छोरा अर उनकी माँ दो बैठ्या ट्रेन में, तो वा भी बूढ़ी लुगाई भाई। तो वा बोलदा बतलांदा न्यू चाली गया, बोली, बेबे, मैं उड़ै जांगी, मैं उड़ै जांगी। भाई बैठेड़ा आदमी बोल्या तो करया है कि नहीं, बतलाई गया, बताई गई बात की। वो छोरा न्यू बोल्या, ले माता जी, एक सीट पर मेरी माँ सूती सै, अर एक पर बोले, ताई तू सो जा। अर बोले, मैं दूसरी सीट पर बैठ जा, तम बूढ़ी लुगाई सो दुखी हो, सो जा। बोले, माँ, भाई ताई तू दुखी होएड़ी सै, भाई तू हांड के आई सै सारा, कै दिन हो गया। न्यू बोली, ठीक सै बेटा। तो भाई वा बुढ़िया सोगी, सोगी, नींद आगी, नींद आगी तो आराम तै भाई हार थक के आएड़ी थी। उनका टेशन आ गया, वो बुढ़िया का अर उस बेटा का, वो उतर लिया। उतरण लग गया, जिब न्यू बोल्या छोरा, न्यू बोले, माँ, ताई नै जगावां के? न्यू बोली, ना रे बेटा, हार के आएड़ी सै, सूती सै, बोली, आप्पे उतर लेगी, कि बहू की तो डिब्बे में होगी, अर बोली, इसनै टोह लेगी आप्पे। न्यू बोल्या, ठीक सै तो माँ। भाई वो उतर लिया, उतर लिया तो वा ट्रेन पहुंची भाई एक दिन एक रात में। तो अपणा सूती वा तो और सब सवारी उतर उतर चली गई, सब ओळा सोळा भाई, कोई आवणिया कोई जाणिया, ट्रेन वाए ट्रेन उल्टी आवणी थी। तो भाई उड़ै तो बदली होवै, साफ सफाई होवै। तो भाई ट्रेन की तड़के चेकिंग होण लाग रही, ट्रेन उड़ै पहुंची जिद भाई कोई पुलिस आला अर कोई टीटी अर वा चेकिंग करण लाग रह्या। वा बुढ़िया सूती सीट के ऊपर। बोले, ताई, सब उतर लिया, तू उरै क्यूँ सूती सै? बोले, रे बेटा, सब उतर लिया, मेरे साथ एक बुढ़िया बैठी थी बाहर। बोले, वा भी उतर ली, सब उतर लिया। बोले, ताई। हाँ रे। बोले, बेटा, मन्नै तो मेरी बहू टोहंदी हांडदी होगी। बोले, तेरी बहू? कड़ै सै तेरी बहू? बोले, बेटा, बेरा कोनी कौन सा डिब्बा में थी। तो बोले, ताई, उतर तलै, तेरी बहू टोहवै सै तो। बोले, तू नीचे उतर। पुलिस आळां नै के बेरो भाई, उननै तो आपकी ड्यूटी तै काम। तलै उतर ली रे भाई, तलै उतर की जाके नै अर जब वो स्टेशन में सीट घली रहे सैं, उन सीटां पर जाके बैठ गई। बैठ गई तो भाई कोई चाय दे दे, कोई रोटी दे दे, किम भाई वो बहू नै किम राशन भाई उसके बैग में भी घाल राख्या था। कोई काम्बळ ले रही थी, कोई आपका बिछावण का ले रही थी, ओढ़ण का ले रही थी, अर उड़ै बिछा के सो ज्या अर भाई कोई देते उनकन खा ली। तो भाई एक बाबा जी हांडै, कोई 2 रुपया दे दे, कोई 5 रुपया दे दे, कोई 10 रुपया दे दे, कोई दे अर कोई टाल करै, वो टेशन पर मांगदा हांडै। तो बुढ़िया कै कान्ना आके न्यू बोल्या, बोले, "ताई, 10 रुपया दे दे।" अर उसनै न्यू देख्या अर देख दी, "रे भाई, यो तो तेरा ए बेटा सै, यो तो बाबा जी बण रह्या सै, कान पड़ा रह्या सै।" अर देख दी रे बेटे कै कान्नी, बेटे कै गलै लाग के रोण लाग गी। बोली, "रे बेटा, मैं तन्नै कितना याद करया।" फेर रो रा के भूल भाल के नै भाई रोया पहले तो माँ बेटो खूब। फेर न्यू बोले, बोले, "हाँ माँ, तू उरै क्यूकर?" बोली, "बेटा, मन्नै तो बहू नुहावण ल्याई थी।" बोली, "पहले तो माँ न्यू बता, मेरा छोरा ठीक सै के, मेरा घर बार?" भाई सारी बात बूझी। बोली, "हाँ बेटा, सब ठीक सै, तेरा छोरा भी ठीक सै।" बोली, "छोरा भी भाई स्याणा होया है, किमे थोड़ा थोड़ा उसका।" बोली, "सब ठीक सै।" बोले, "बेटा, तू चाल घर नै।" बोले, "ना माँ, मैं घर नै कोनी जाऊँ।" बोले, "बेटा, इब सुधर रही सै वा बहू दे।" बोले, "मन्नै नुहा के ल्याई सै, अर वा टोहंदी होगी उरै, अपणे धोरै आ जाएगी।" न्यू बोले, "माँ, वा कित टोहवै थी, वा कोनी टोहवै, अर वा देगी तेरै आँख्यां में नूण मिर्च झोंकगी, वा कोनी आवै उरै।" न्यू बोली, "ना बेटा, इब सुधर रही सै वा, आवैगी।" न्यू बोली, "ठीक सै माँ, तेरै ना जचै तो।" तो भाई, क्यां नै आवै थी वा, वा तो भाई उन रांद काटणी थी, रांद काट गई थी। तो भाई न्यू बोले, "चल।" बोले, "बेटा, तू कित रहै सै?" न्यू बोले, "भाई माँ, मैं तो एक आश्रम सै म्हारा, उस आश्रम में रहूँ सूं।" तो बोली, "ठीक सै।" तो बोली, "चल माँ, तू मेरे सेती।" चोखो माँ आप दोनों माँ बेटा कट्ठा हो गया, आश्रम में रहांगा। तो भाई बेटा सेती आश्रम में चली गई। बोले, "माँ, उड़ै भाई लुगाई भी सै अर माणस भी सै आश्रम में।" बोले, "सब सै, म्हारा डेरा सै यो डेरा, बाबा जियां का डेरा बोल दी, आश्रम बोल दी, उड़ै रहांगा।" तो चली गई भाई, पाछै जाके उड़ै फोन करे आपकी बेटी धोरै। बोले, "माँ तो न्यू न्यू कर दी, माँ कै सेती तो, अर माँ तो उरै टेशन पर बैठी थी, मन्नै माँ मिल गई। बेटी रहै उनकी विदेश भाई, बड़ी बेटी रहै मौज करै।" अर बोल, "तू बेबे, जब फोन आ जा ना, तो उसकै आगै न्यू ना बताइए कि माँ मन्नै मिल गई। न्यू कह दिए, बेरा कोनी भाई मन्नै तो, वा जिक्रा करै तो तू माँ का जिक्रा करिए, नहीं तू करिए भी ना।" बोले, "ठीक सै भाई।" तो भाई दिन लिकड़ गया, गामां में तो बूझ्या करै, "हाँ, तेरी सासू कित गई, तेरी सासू कित गई?" तो भाई न्यू बोली, "सासू तो," बोली, "उड़ै नहावण गई ना, उड़ै," बोली, "मेरी सासू का भाई अर भाभी मिल गया, अर वो ले गया।" न्यू बोले, "हम रखांगा 2-4 महीना।" इब बोले, "तन्नै तेरे नुहा दी।" बोली, "मैं नाट भी गई थी, मैं कोनी घालूं मेरी सासू नै, मन्नै नुहाई सै, वो करी सै, मेरा के धर्म होया?" बोली, "वो धक्के तै ले गया।" फेर गाम की लुगाइयां फेर सुर सुर चालण लागी। बोली, "हाँ, आई कोनी या की सासू, हाँ, या किते छोड़ तो ना आई सै निकर्मी, सासू आई कोनी।" तो भाई उस जब वा बुढ़िया थी उस गाम की, एक छोरी और थी उसमें, न्यू बोली, "हाँ, तू थारा गाम बेरा पाड़ दे ना, न्यू कह के ना, फोन फान करके ना कि भाई, की सासू उड़ै पीहर जा रही सै के।" तो भाई वा न्यू बोली, "ठीक सै बेबे, मैं पाड़ूंगी बेरा।" तो भाई उन आपकी माँ धोरै फोन करया, न्यू बोले, "माँ, न्यू न्यू मेरी बुआ उरै आ रही सै के?" न्यू बोली, "बेटी, मन्नै तो कोनी बेरा।" न्यू बोली, "माँ, तू उनकै घर नै जाके आ, our new तसल्ली करके आ, मेरी बुआ उरै आ रही सै के।" अर बोली, "माँ, सीधी ना बूझ लिए जाके, नहीं तेरे गळ में घल जांगी।" तो भाई वा गई क्या ही का ब्याह नै जाके न्यू बोली, बोली, "कहाँ ए बुआ कोनी आई सै के?" उसी के बोले, "ना, कोनी आई सै नै।" तो बोली, "हाँ, ये छोरी का सामान था, मैं यो थोड़ा सा पहुँचा दूँ, अरे आंदी जांदी कोई हो तो।" न्यू बोली, "कोनी आई सै नै, आवेगी ना जिद बता द्यांगा।" बोली, "तम बुलावांगा बुआ नै तो, घणा ही दिन हो गया।" तो भाई उन्नै आके बताई आपकी बेटी नै, बोली, "बेटी, उरै तो कोनी आ रही बुआ।" तो भाई उन्नै सारा गाम में जिक्रा कर दिया, बोली, "या सासू नै किते छोड़ आई, किते छोड़ आई।" तो भाई न्यू करदी करदी रे भाई घणा ए दिन लिकड़ गया। जब वो छोरा कान पड़ा रहा था, मोड्डा बन रहा था, उसनै कोई गांव का आदमी मिल गया। न्यू बोल्या, "भाई, मैं एक बात की, भाई, मेरा वचन भर ले।" बोले, "हाँ, बता।" भाई वो कान पड़ा लिया था, महाराज तो बण गया, तो हम सब महाराज कहण लग गया। बोल्या, बता महाराज जी। न्यू बोल्या, भाई मेरी माँ भी उरै ए सै अर मैं भी उरै ए आश्रम में सूं, पर गाम में तो मेरी लुगाई नै बेरा नहीं पाटणा चाहिए, हम इस आश्रम में सां। अर बोल्या, या बात मैं तन्नै बताऊं सूं आज, मेरी बणी बीती बात है, या बात है, तू छुपाई राखिए, जिस दिन मेरा छोरा गाभरू हो ज्या नै, जिस बोले उस दिन मेरा छोरा आगे या बात बता दिए, बोले तेरी दादी में अर तेरे पापा में न्यू न्यू करी थी। तो बोले, भाई, करणी का फल तो इसनै भी तो मिलणा सै, इसनै तो भाई के के करी सै म्हारे माँ बेटा सेती, हम घर छोड़ के चल्या गया, तो इसनै भी तो करणी का फल लेणा सै। न्यू बोल्या, ठीक सै भाई, बता दूंगा। तो भाई, छोरा गाभरू होया, छोरा नै बता दी, वा ए कहाणी छोरा नै उसकै सेती कर दी। तो करणी का फल तो आज नहीं तो कल मिलणा सै। तो भाई, भाण बेटियो, इसी मत करया करो सासू सुसरा सेती अर धणियां सेती, थोड़ी शांति तै काम लिया करो। राम राम भाई सबनै।